ए बाबू हाँ अरे तने वो कुछ गावा जब भैया तने तने मैसान हो हेंगर मैसान हम मिसतो वाला जा तने कुछ मनोरंजन करत रह जा। ठीक है चलो बोला तने वो गाना ना कोनो हाट ना बजरिया से होला उमरिया के रोग हो नजरिया से होला उमरिया के रोग हो नजरिया से होला। अरे तार तने ऐसा ना गाना गईबो हां ऐसा ना तू गाना गईबो तने नौकी मॉडल का गाबो नौका सुनाई हां नौका का सुनावा तनी बस तने करो ए राम जी दिल लागे न अब के हुआ। Oh my God! गाना हो का मारत रहा सुना सने कुल गाना गावल जाला हां बढ़िया गाना गाओ जब बढ़िया सर सुनावा तनी हां सुनाओ हां सुनाओ बढ़िया एकदम नौका जो ही से गइल बड़ा गोदी में खेला के जो ही से गइल बड़ा गोदी में खेला के लइका तो के पापा कहता हमरा सैया जी के दिल से हो जाता हमरा सैया जी लइका तोहरे के पापा कतनो मनाही दूध पीली धराई तनिको नाही चुपाला हो सासु ननद छोड़ी गोतिन के छोड़ सैयो के कोहरा न जाला हो कतनो मनाही दूध रहिया से गइल बड़ा गोदी में खेला लइका तोहरे के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता मां बेटा बाबा लइका तोहरे के पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता ठीक है बेटा ठीक है ओही दिन से रोता ते खोजता चिला के ओही दिन से रोता ते खोजता चिला के हमरा सैया जी के चाचा कहता लइका तोहरे के पापा कहता। ठीक बा बेटा बहुत बढ़िया कहले बाड़ा नन कहीं कैसन हल्ला होता ई दोगाला एकदम से हमके डाय धले बा नन हमके मेकअप सब नहीं खकरे दे सब ढंग से का करी हम परेशान हो गए उनकरा से तो हमके तो कुछ जही के परिवार का कन जने का करत न नेगो त तने करत न दुगो लइकन के बिटोर लेत न पता न का जने का बतियावत रहत न समझ में नहीं खे आवत का जने का वहां के करत तनी देखी तो का करते केतना फीस भरा के देले बनी का करतनी जी अरे तेरे मुही अब एगो बनी पानी बा टेढ़ मुही हमरा के टेढ़ मुही कहीं अरे दुनिया का रखले बनी बिटोर के अरे एगो पानी खाली ना खाली गांव बजा के बाटे कौन का महैया नहीं बतलाओ का कोई का कोरी हम का करी हां का कोरी बतलाओ खाली गाना बजाना करो गाना बजाना करते नहीं हम खेत तेलहन काट के अइली हां तेलहन काट के धइली हां के पिए के ना लागेला हां ए जे बैठ के हम गइल लेली हां तेलहन कटली हां काट के आके पियाज कोड़ली हां हां दगलौ तू ना खूब गइला ला काला खोज अपने में अब तेल तोरा के बुझात नहीं के पानी तो के काला चला अपने में झगड़ा करो हां मारत रहला हमें से हमरा किसी ना उतार तनी खिनी से हमर तोर उतार तनी हां तो किसी आता था बनी दगलौ कहीं का खाली एगो अरे चुप रह तू चुप का बात रहला तोरा तोरा का बुझात नहीं के
हमनी के कि पानी पिए के लिए ला सकिना ले और सा एकरी चक्कर में है झोटला है कि एगो ढला लिया के एगो ढला लिया के तकर करे के बुझा झोटला है के ओए झगड़ा खाली झगड़ा कर जब ने देखा त उठत रह अरे साला तुम आदमी का कर दो मारी देन के मारी बुढ़ाओ के मारी त दाई त हां मरबू तू मरबू काहे न मार चलो भाई से तू कर के बे ठीक बाटे जाके अपन पलटोनी का काम करस चलो पानी करो चल ठीक बाटे ठीक बा नमस्कार प्रणाम हर हर महादेव। हम आप सबका छोट भाई छोट बेटा उमेश लाल यादव और चभोकन दादा और हमारे भाई पंकज भैया बाना और शोभा जी बाड़ी यानी कि जौन की बहुत सुंदर हमन की भाभी का करेक्टर निभैली है। हमन के चाहम जा कि आप सबके खातिर कुछ कहस और हमन का पहला वीडियो बाटे फैमिली कॉमेडी चैनल पे। तो फैमिली कॉमेडी चैनल के आप सभी सब्सक्राइब कर लीजिए, लाइक कर लीजिए और अपने दोस्तों के पास जरूर शेयर कर जाए, कमेंट में जरूर बताइए कैसन लगल। तो हम चाहम कि शोभा जी कुछ आप सबके बीच में बताइए, हमन के भाभी जी जरूर बताइए। नमस्कार, हम सब बोलते नहीं हमने का जन्म भी भैला तो ससुर आ पतोहा पे भैला तो घर घर में ऐसा ना होके के चाहिए, मिलजुल के रह के चाहिए और हमन के चैनल के ज़्यादा से ज़्यादा शेयर करो जा, सपोर्ट करो जा, लाइक करो जा, बस एक से सिवा कुछ ओकन दादा हैं कि नया वीडियो पहला है, आप लोग सब्सक्राइब कर जा। आई चैनल का नाम आप लोग के हम बतलाइबे कोइली हां फैमिली कॉमेडी बाटे, फैमिली कॉमेडी बाटे। आप लोग के ज्यादा से ज्यादा शेयर करब जा। हाँ ज़्यादा से ज़्यादा शेयर कर जा। चभोकन दादा के दावत रे।